कटहर के सब्जी बनवनी सैया हमर आज झगड़ा कईने। कटहर के सब्जी बनवनी सैया हमर आज झगड़ा कईले। पहिले झगड़वा वो सरवा में कईले। पहिले झगड़वा वो सरवा में कईले। गाँव भर के लोग बटोरैले सैया हमर झगड़ा कईले। गाँव भर के लोग बटोरैले सैया हमर झगड़ा कईले। आजू हम कटहर के सब्जी बनवनी सैया हमर झगड़ा कईले। आज हम कटहर के सब्जी बनवनी सैया हमर झगड़ा कईले। दूसरा झगड़वा दो गाँवा में कईले। दूसरा झगड़वा दो गाँवा में कईले। सासू गोतिन के सामनवा सैया हमर झगड़ा कईले। सासू गोतिन के सामनवा सैया हमर झगड़ा कईले। आजू कटहर के सब्जी हम बनवनी सैया हमर झगड़ा कईने। आजू हम कटहर के सब्जी बनवनी सैया हमर झगड़ा कईने। तीसरा झगड़वा छतवा पर कईले। तीसरा झगड़ा वो छतवा पर कईले। लाते मुक दिहले खानी सैया हमर झगड़ा कईने। तीसरा झगड़ा छतवा पर कईले। तीसरा झगड़ा छतवा पर कईले। लाते मुक छतवा पर खनले सैया हमर झगड़ा कईने। लाते मुक छतवा पर खनले सैया हमर झगड़ा कईने। आजू हम कटहर के सब्जी बनवनी तो सैया हमर झगड़ा कईने। आजू हम कटहर के सब्जी बनवनी तो सैया हमर झगड़ा कईने।